खुदावंद यीशु मसीह के ज़िंदा जलाली और बाबरकत नाम में आप सबकी सलामती हो। आज हम खुदा के बंदा मुक़द्दस यकूब की ज़िंदगी के बारे में बातचीत करेंगे और उसकी ज़िंदगी के बारे में सीखेंगे कि किस तरह खुदा के बंदा ने अपनी ज़िंदगी को गुजारा। तो खुदा के बंदा की ज़िंदगी के बारे में, यकूब अपने जुड़वा भाई यीशु की एड़ी पकड़े उसके बाद पैदा हुआ। ताहम बाद में उसने अपने बड़े भाई यीशु की भूख का फ़ायदा उठाते हुए उसके पलौठे होने का हक ले लिया। एक और मौके पर जब उसने धोखे से उसकी बरकत भी छीन ली तो यीशु गज़बनाक हुआ। बस उसे भाई के गज़ब से बचने के लिए माँ के मशवरे पर घर से भागना पड़ा और यूं वो कनान से फदे आराम में अपने मामू लाबन के पास आ गया। यकूब 20 बरस तक अपने मामू ससुर लाबन के घर रहा और इस अरसा के दौरान उसके 11 बेटे और एक बेटी दीना पैदा हुई। यकूब के माल मवेशियों की तादाद के बायस लाबन के बेटे उससे हसरत करने लगे। उसका ख्याल था कि यकूब ने उनके मिरास पर कब्जा कर लिया है। चनाचा यकूब ने एक दिन चुपके से वो जगह छोड़ दी और अपने बाप इसहाक और भाई यीशु के वापस चला आया। बनी इसराइल के आबाई बुजुर्गों इब्राहिम, इसहाक और यकूब में से यकूब का नाम सबसे ज़्यादा बार बाइबल मुक़द्दस में देखा जाता है। अलावा बाइबल मुक़द्दस में कोई और किरदार मौजूद नहीं और यकूब की तरह उतार चढ़ाव का नमूना हो। मुल्क मिस्र में अपनी मौत से पहले यकूब ने अपने प्यारे बेटे यूसुफ के दोनों बेटों को अपने बेटे बना लिया और इस्राएली कबीलों के दरमियान उन्हें बरकत देते हुए छोटे को बड़े पर तरजीह दी। यकूब ने 147 साल की उम्र पाई और हब्रोन के करीब अपने आबाई कब्रिस्तान में दफन हुआ। यकूब की औलाद उसके नए नाम इसराइल पर बनी इसराइल कहलाती है। यकूब की ज़िंदगी के बारे में हम देखेंगे। नाम का मतलब एड़ी पकड़ने वाला, धोखेबाज। बीवियां और हुर्मे, 2 बीवियां और 2 हुर्मे थे, कुल 4। रहायशी बहर सबा, बाइबल में जिक्र 386 मरतबा। कुल उम्र 147 बरस। बाइबल ये सिर्फ यकूब के नए नाम पर बनी इसराइल। नए नाम इसराइल का मतलब शहजादा, माँ बाप रुबैका और इसहाक, बेटे बेटियाँ 12 बेटे और 1 बेटी, पेशा चौपान। इस नाम के दीगर लोग 5। अब हम खुदा के बंदा की उम्र की तकसीम करेंगे। नंबर 1 70 बरस का था जब घर से भागा। नंबर 2 77 बरस का था जब शादी हुई। नंबर 3 20 बरस फर्दन आराम में बसा रहा। नंबर 4 91 बरस का था जब यूसुफ पैदा हुआ। नंबर 5 121 बरस का था जब यूसुफ की हुक्मरानी में फ़िरौन मिस्र के सामने पेश हुआ। नंबर 6 147 बरस का था जब वफ़ात पाई। अब हम खुदा के बंदे इब्राहिम, इसहाक और यकूब, इन तीनों की ज़िंदगी के बारे में देखेंगे। नंबर 1 इब्राहिम की कुल उम्र 175 बरस। इसहाक की कुल उम्र 180 बरस और यकूब की कुल उम्र 147 बरस। इब्राहिम की 2 बीवियां और 1 लोंडी थी। इसहाक की 1 बीवी थी और यकूब की 2 बीवियां और 2 लोंडियां थी। और इब्राहिम ने अपनी बीवी को बहन कहा। इसहाक ने भी अपनी बीवी को बहन कहा, लेकिन यकूब ने अपनी बीवी को बहन नहीं कहा। इब्राहिम सारा से 1 बेटा पैदा हुआ। इसहाक के 2 बेटे थे। यकूब 12 बेटे और 1 बेटी।
اب ہم خدا کے بندہ یعقوب کی برکتوں کے بارے میں بات کریں گے۔ نمبر 1، یہ زمین تجھے اور تیری نسل کو دوں گا۔ نمبر 2، تیری نسل زمین کی گرد کے ذروں کی مانند ہوگی۔ نمبر 3، زمین کے سب قبیلے تیرے اور تیری نسل کے وسیلہ سے برکت پائیں گے۔ نمبر 4، میں تیرے ساتھ رہوں گا۔ نمبر 5، ہر جگہ جہاں تو جائے تیری حفاظت کروں گا۔ نمبر 6، تجھ کو اس ملک میں پھر لاؤں گا۔ نمبر 7، تجھے نہیں چھوڑوں گا۔ اب ہم خدا کے بندہ کے کردار کے بارے میں بات کریں گے۔ سب سے پہلے ماں کا پیارا۔ یعقوب نہایت سادہ مزاج اور ڈیرے میں اپنی ماں کی قربت میں رہنے والا شخص تھا۔ ربیکہ کو خداوند خدا کا وعدہ یاد تھا کہ بڑا چھوٹے کی خدمت کرے گا، لیکن اسحاق چنانچہ اپنے بڑے بھائی عیسو کے شکار کا گوشت کھاتا تھا، لہذا وہ صرف اسے پیار کرتا تھا اور مرنے سے پہلے برکت بھی اس کو دینا چاہتا تھا، جبکہ ربیکہ اس بات کی خواہش مند تھی کہ برکت چھوٹے بیٹے یعقوب کو ملے۔ چنانچہ اسحاق کو دھوکہ دینے کے لیے اس نے یعقوب کو تیار کیا۔ اگرچہ یعقوب راز فاش ہونے سے ڈرتا تھا، تاہم ربیکہ پر تو اپنے پیارے بیٹے کو برکت دلوانے کا بھوت سوار تھا، اور وہ ہر قیمت پر یہ سنہری موقع ہاتھ سے جانے دینا نہیں چاہتی تھی، یہاں تک کہ اس نے یعقوب سے یہ بھی کہہ دیا کہ تیری لعنت مجھ پر آئے۔ بعد میں جب عیسو کو اس سارے منصوبہ کی کاروائی سے پتہ چلا تو سخت ناراض ہوا، اور تو ربیکہ نے یعقوب کو اس کے غضب سے بچانے کے لیے اس امید پر گھر سے اپنے بھائی کے پاس بھگا دیا کہ جب تیرے بھائی عیسو کا غصہ ٹھنڈا ہو جائے گا تو میں تمہیں واپس بلا لوں گی۔ لیکن افسوس کہ 20-21 سال کے بعد جب ماں کا لاڈلا بیٹا واپس کنعان آیا تو اس وقت تک اس کی ماں ربیکہ مر چکی تھی۔ اب ہم دیکھیں گے کہ خدا کے بندہ کا ایمان، مرد ایمان، اگرچہ فطری طور پر وہ ہمارا ہم طبیعت انسان تھا، لیکن بحر صبا میں مصر تک اس کی روحانی دوڑ میں اس کا ایمان بطریق تکمیل کرتا گیا۔ یوں اپنی زندگی کے آخر پر مصر میں قیام کے دوران اس نے نہ صرف یوسف کے بیٹوں افرائیم اور منسی کو برکت دی، بلکہ اپنے 12 بیٹوں کو بھی مستقبل کی عظیم برکتوں سے نوازا۔ اور عبرانیوں کے خط کے 11ویں باب میں ایمان کے سورموں کا ذکر کرتے ہوئے مصنف نے اس فہرست میں یعقوب کا نام بھی لکھا۔ آج کے کلام کے وسیلہ سے خداوند آپ سب کو بہت زیادہ برکت دے۔ خدا کے سارے نبیوں پیغمبروں کے بارے میں سننے کے لیے آپ ہمارے یوٹیوب چینل کو ضرور سبسکرائب کیجیے۔ گاڈ بلیس یو۔